गुड बरे. बॅड वाईट. गुड बरे. बॅड वाईट. गिव्ह दिवचे. टेक घेऊचे. गिव्ह दिवचे. टेक घेऊचे. अप वयर. डाऊन सकल. अप वयर. डाऊन सकल. न्यू नवीन. ओल्ड पोन्ने. न्यू नवीन. ओल्ड पोरणे. इनसाइड भितर. आउटसाइड बाहेर. इनसाइड भितर. आउटसाइड बाहेर. लाईट उजवाड. डार्क काळोख. लाईट उजवाड. डार्क काळोख. बिहाइंड फाटी. फ्रंट मुखार. बिहाइंड फाटी. फ्रंट मुखार. बिग व्हड. स्मॉल ल्हान. बिग व्हड. स्मॉल ल्हान. ब्युटिफुल शोभित. अगली कुरूप. ब्युटिफुल शोभित. अगली कुरूप. फुल पुरय. हाफ अर्धकुटे. फुल पुरय. हाफ अर्धकुटे. नाव आता. लेटर मागीर. नाव आता. लेटर मागीर. फॅट मोठे. थिन बारीक. फॅट मोठे. थिन बारीक. मोर भरपूर. लेस कमी. मोर भरपूर. लेस कमी. मऊ सॉफ्ट. हार्ड घट्ट. मऊ सॉफ्ट. हार्ड घट्ट. एक्सपेन्सिव महारग. चीप स्वस्त. एक्सपेन्सिव महारग. चीप स्वस्त. डर्टी बुरशे. क्लीन निवळ. डर्टी बुरशे. क्लीन निवळ. फ्रंट फुडल्यान. बॅक फाटल्यान. फ्रंट फुडल्यान. बॅक फाटल्यान. प्रॉफिट फायदो. लॉस लुकसाण. प्रॉफिट फायदो. लॉस लुकसाण. ब्लूम फुलप. फेड बावप. ब्लूम फुलप. फेड बावप. येस हय. नो ना. येस हय. नो ना.
want, जाय, unwant, नाका, want, जाय, unwant, नाका, लाईफ, जिवंत, डेथ, मेल्ले, लाईफ, जिवंत, डेथ, मेल्ले, राईप, पिकले, अनराईप, तन्ने, राईप, पिकले, अनराईप, तन्ने, ओल्ड, म्हातारे, यंग, तरुण, ओल्ड, म्हातारे, यंग, तरुण, कोल्ड, थंड, हॉट, गरम, कोल्ड, थंड, हॉट, गरम, थिक, दाट, थिन, पातळ, थिक, दाट, थिन, पातळ, गिविंग, दिता, टेकिंग, घेता, गिविंग, दिता, टेकिंग, घेता, रिच, सावकार, पुअर, गरीब, रिच, सावकार, पुअर, गरीब,